ए मॅग्नेटो तू का आल्या कॅलेंडर पडले असे अल्रे लिस्टू फेब्रुवारी 26 महाशिवरात्री बरेला रे तशें म्हणा काय रे त्या दीस गव्हर्नमेंट रजा रे ये गव्हर्नमेंट हॉलिडे म्हाकाय कोत्ता आमकां हॉलिडे आसोनी ना आसोनी आमकां कितें आमकां हॉलिडे दिना रे केदाळे ये काय रे महाशिवरात्री म्हळ्यार आम्ही एक काम करूया केला म्हणा सारया हां ताचे डिसारला कळटा न्ही या केलो ये महाशिवरात्री म्हळ्यार काले कळमळे महाशिवरात्री म्हळ्यार काले महाशिवरात्री म्हणते इंदवांची फेस्त रे इनवांची बेस्ट पण आमकां गोत्ताया ये पहिले तुम्ही बारी गंमत करून आलात काही आमची म्हणी गामात आई कशी झाल्या रे काल रे रातीक वसून बोंडे सोरचे कोणाच्या तोटा वसून बोंडे सोरचे रे मागीर ते कोल्ह्याची मुठी बथाण्याची मुठी पुरं बिसवून घालची रे ताजे वेळार ही गंमत गोत्ताय तुका ये तेंडल्या मटवाच्या मुळात ते पयलें पुरो नाताना पुरो तेंडल्या मटवाच्या मुळात बाणां दवरताली न्ही रे तांचे बाण थंय तेंचे बाण हांगा इतली पुरो गंमत गेल्या पळय ए आमकां बरो हें गुर्तूच ना या तुमकां गरजे कशें रे तुमी आसचे मोबायलार न्ही ए आमी मोबायला भितर आल्ल्यान न्ही तूं संवसार बरो गजलाय ए केलाम एपटी आम्ही गंमत करूया गे आतां काय आले गंमत करची आतां खंय आसात रे कोलया मोठी बातेना मोठी मागीर ते तेंडले मटो आनी ते बाणां खंय आहात रे ये काले म्हणटा या आमकां कोणी गे म्हळे पंबुरांत आसात खंय खंय पंबुरांत वय तर या रे या पवले काले या रे या रावून सांगायला कांगा या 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 तुमकां गुत्ता न्ही पूर्व फेब्रुवारी 26 तारखेर महाशिवरात्री दीस पांबुरांत जुस्त 6:30 वरार तुमची कोलया मोठी बातेना मोठी फिस्टूंक न्ही आमचे बिलमू लक्की ड्रॉ 777 आम्ही येऊन ते प्रदर्शित करता तुम्ही ये जे आम्ही येता बाय